ॐ स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष् य नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्गायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्गायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायका स्वामी समरथाय निर्गायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय निर्गायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुषय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुषय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुषय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्गायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्गायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुषय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय निर्गायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय निर्गायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायु प्रदायकाय नमः ॐ स्वामी दीर्घायुष्य प्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्य प्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय निर्गायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय निर्गायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायक समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समरथाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुषप्रदायकाय नमः ॐ स्वामी समर्थाय दीर्घायुष्यप्रदायकाय नमः